नमस्कार दोस्तों, मैं नेहा टॉप रिपोर्टर में आप सबके स्वागत करत हूँ। आज होगे 27 नवंबर अउ हम बात करत हन आज के मुख्य समाचार। आज के पहली बड़ी खबर हे, तिवड़ा से नहीं होए लकवा, कृषि वैज्ञानिक के दावा। इंदिरा गांधी कृषि विश्वविद्यालय रायपुर के कृषि वैज्ञानिक ह तिवड़ा म अनुसंधान करके ओकर विषैला तत्व दूर कर दे हे। ओहर तिवड़ा के दो नए वैरायटी महातिवड़ा अउ प्रतीक विकसित करे हे। वैज्ञानिक के कहना हे कि एकर सेवन से शरीर ला कोई भी प्रकार के नुकसान नहीं होए। एकर बड़े पैमाना म उत्पादन गरीब मन बर प्रोटीन के अच्छा विकल्प होही। साल म तिवड़ा के परंपरागत खेती चले आत हे, ओकर तुलना म ये दो वैरायटी सेहत बर नुकसानदेह नहीं हे। दूसरा बड़ी खबर हे, हवाई अड्डा म मुफ्त रही वेब चेकिंग, विरोध के बाद इंडिगो ह बदलिस फैसला। लो कॉस्ट एयरलाइन इंडिगो ह हवाई अड्डा म वेब चेकिंग सुविधा बर शुल्क लगाए के फैसला ल वापस ले ले हे। कंपनी ह 24 घंटा से पहले ही लोग मन म उतरे रोष ल देखत हुए बयान ल वापस ले ले हे। कंपनी ह कहिस कि हवाई अड्डा म मौजूद यात्री पहले के तरह मुफ्त म चेकिंग करत रही। हालांकि कोई यात्री अगर चाहे त वो पहली शुल्क जमा करके वेब चेकिंग कर सकत हे। तीसरा बड़ी खबर हे, सातवां पे कमीशन, कर्मचारी ह जीतिस लड़ाई, जल्द मिलना शुरू होही ये भत्ता। सातवां पे कमीशन के तहत घोषित ड्रेस अलाउंस रेल कर्मी मन ला जल्द ही मिलना शुरू हो जाही। रेलवे प्रशासन ह रेल कर्मी मन ला दिसंबर के वेतन म पिछले 2 वर्ष के ड्रेस अलाउंस दे के बात कहे हे। रेल कर्मी लंबा समय से ड्रेस अलाउंस दे जाए के मांग करत रहिस, जेला लेके सोमवार को रेलवे के दिल्ली मंडल ह कर्मचारी मन ला सोमवार के अधिकारी के घेराव करिस। एकर जोरदार प्रदर्शन के बाद रेलवे प्रशासन ह ड्रेस अलाउंस दे जाए के संबंध म आदेश जारी कर दे हे। चौथा बड़ी खबर, देश के लोग बर खुशखबरी, चालू वित्त वर्ष म नहीं बढ़े ब्याज दर। आरबीआई चालू वित्त वर्ष म बचे बाकी महीना म नीतिगत ब्याज दर म कोई तरह के बढ़ोतरी नहीं करे जाए। वहीं मुद्रास्फीति के बढ़े पर वित्त वर्ष 2020 के दौरान सोचे समझे रणनीति के तहत ब्याज दर म इजाफा करे जा सकत हे। अगला बड़ी खबर हे, लोग मन ला मिलही फैसला के हिंदी म कॉपी, सुप्रीम कोर्ट के पहल म राष्ट्रपति ह जताइस खुशी। राष्ट्रपति रामनाथ कोविंद ह सोमवार को कहिस कि ओला प्रसन्नता हे कि सुप्रीम कोर्ट ह वादियों ला अदालती फैसला के अनुवाद करे गे प्रमाणित प्रतियां मुहैया कराए के प्रक्रिया शुरू कर दे हे। कोविंद ह कहिस कि देश म कुछ हाई कोर्ट भी वादिया ला स्थानीय भाषा म अनुवाद करे गे प्रमाणिक प्रतियां मुहैया करात हे। ओहर यही संविधान दिवस समारोह के उद्घाटन कार्यक्रम ला संबोधित करत हुए कहिस कि एक वर्ष म पहली इही मंच म अदालत के फैसला के क्षेत्रीय भाषा म अनुवाद करे गे प्रमाणिक प्रतिया के सुविधा के सुझाव दे रहे हंव। अगली बड़ी खबर हे, फिर पैदा होही नोटबंदी जैसे हालात, पाई पाई बर तरस जाही लोग। देशवासी मन बर बुरी खबर हे। खबर हे कि देश के लगभग आधा से ज्यादा एटीएम मशीन बंद होए के कगार म हे। एक्सपर्ट के मानना हे कि देश म एक बार फिर नोटबंदी जैसे हालात पैदा होए वाले हे। उद्योग संगठन कन्फेडरेशन ऑफ एटीएम इंडस्ट्री यानी कैटमी ह आगाह करे हे कि मार्च 2019 तक देश के आधा एटीएम बंद होए के कगार म हे। अगली बड़ी खबर हे, दिल्ली में प्रदूषण ल लेकर सुप्रीम कोर्ट सख्त, कहिस कोई न कोई ला अगर जेल भेजना चाहत हो तो यही एक तरीका हे। दिल्ली म प्रदूषण ल लेकर सुप्रीम कोर्ट ह सोमवार के सख्ती दिखाए हे। सुप्रीम कोर्ट ह कहिस कि प्रदूषण संबंधी शिकायत के हल नहीं निकाले वाले स्थानीय एजेंसी के खिलाफ कानूनी कार्रवाई हो। कहीं ना कहीं कोई ला जेल भेजे जाना हे, तो यही एक तरीका हे। ए पर केंद्र सरकार ह कहिस कि वह यह कदम उठाही। अगली बड़ी खबर हे, गोल्ड प्राइस। आज सोना चांदी के सराफा म भाव चढ़िस, जाने रेट। आज सोना अउ चांदी के भाव म तेजी दर्ज करे गे हे। दिल्ली के सराफा बाजार म सोना चांदी के भाव चढ़ गे हे। सराफा म सोना के भाव 100 रुपया के तेजी के साथ 31,850 रुपया प्रति ग्राम होगे। वहीं चांदी के भाव 150 रुपया चढ़ के 37,450 रुपया प्रति मिनट 10 ग्राम होगे हे। बुलियन ट्रेडर्स के मुताबिक ज्वेलर्स ह स्पॉट मार्केट म खरीदारी के एक कारण सोना के भाव म तेजी आहे। अगली बड़ी खबर हे, एचपी के बड़े ऑफर, फ्री में देवत हे 1 लीटर पेट्रोल। जाने पूरा process. Oil marketing company Hindustan Petroleum Corporation Limited के बड़े ऑफर लेकर आए। वेबसाइट म कंपनी के ओर से दे गे जानकारी के मुताबिक, एचपी के गैस सिलेंडर के भुगतान अगर आप एचपी रिफ्यूल ऐप से करत हो, तो आपके पास मुफ्त म 1 लीटर पेट्रोल पाए के मौका हे। ए ऑफर के लाभ आप मन 31 दिसंबर तक उठा सकत हो। अगली बड़ी खबर हे बिजनेस अपॉर्चुनिटी। गोबर से पैसा कमाए के आइडिया, 15 लाख रुपया में लगाए कागज बनाए के प्लांट। गाय के गोबर अब अच्छा कमाई के जरिया बन सकत हे। गोबर से कागज बनाए के तकनीक के बारे में शायद आप जानत हो। सरकार ह एकर एक सक्सेसफुल बिजनेस मॉडल भी बनाए हे। खादी ग्रामोद्योग के यूनिट KNHPI ह गाय के गोबर से कागज के उत्पादन शुरू कर दे हे। अब देश भर म ए तरह के प्लांट लगाए के योजना तैयार करे जात हे। अगली बड़ी खबर हे, बैंक म पैसा जमा करे पर भी देना होही चार्ज, बैंक ह दिस मोदी सरकार ला धमकी। अब आप मन ला ATM जैसे पैसा निकाले या बैंक में पैसा डिपॉजिट कराए अउ चेक बुक बर भी चार्ज देना पड़ही। बैंक ह मोदी सरकार ला धमकी दे हे कि अगर सरकार ह 40,000 करोड़ रुपया के टैक्स नोटिस वापस नहीं लीही, तो वे कस्टमर ला कोई भी फ्री सर्विस नहीं दे। यानी आप मन ला बैंक से कोई भी तरह के सेवा बर चार्ज देना होही। अगर बैंक ह अपन धमकी पर अमल करे, तो एकर से आम आदमी बर बैंकिंग सेवाएं बहुत महंगा हो जाही। अगली बड़ी खबर हे, सिर्फ 138 रुपया के बचत से हो जाही 50,000 रुपया पेंशन के इंतजाम, साथ म मिलही 19 लाख कैश। आज सिर्फ 138 रुपया रोजाना के बचत से अपन हर माह 50,000 रुपया पेंशन के इंतजाम कर सकत हो। एकर अलावा आप मन ला 19 लाख रुपया कैश भी मिलही। अगर आप प्राइवेट सेक्टर म नौकरी करत हो या आप मन अपन बिजनेस करत हो, त यह प्लान आप बर बेहद फायदेमंद हो सकत हे। एकर जरिए आप कम बचत के जरिए भी रिटायरमेंट के बाद भी अपन जरूरत ला पूरा करे के इंतजाम कर सकत हो। अउ ऐसी न्यूज़ बर आप मन हमर न्यूज़ चैनल topreporter.co ला सब्सक्राइब कर सकत हो। अगर आप मन ला ये वीडियो अच्छा लगिस तो लाइक करो और शेयर करो।